हमन ला बहुत झन संगवारी मन ह पूछत रहिस हे कि वैसु वट सावित्री के व्रत काबर नहीं रखे रहिस हे करके, तो वैसु बताही काबर नहीं रखे रहिस तेला। वाह। मेकअप करई है एकदम पहले। वाह। मोर का तो। वाह। आप देख सकते हैं, वैसु नया साड़ी पहने, कैसे लगत हे कमेंट करके बता। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज अभी फिर से दिन के शुरुआत हो चुके हे। स्वागत है आप सब जन के फिर से एक नया वीडियो में। अभी सुबह के 8 बज के 10 मिनट होत हे और वैसु के लास्ट एग्जाम है, दूसरा एग्जाम है, लेकिन लास्ट है, दो पेपर बचे था। तो आज फिर एग्जाम लिखत हे। ये दे नाश्ता, अभी सुबह सुबह ले 8 बजे नाश्ता मसाली बना है, दे बैठे दे है। बहुत मेहनत करके अपनो खात हे, हमू ला खवात हे। नाश्ता में का बने हे? मोला कुछ काम करन नहीं दिस संगवारी हो, पूरा अपन काम करे। का बने हे नाश्ता में? यिप्पी। मैगी बोलथे यिप्पी। हाँ। एला बोले नहीं आथे, का बोलथे तेला? आप मन बताओ का हरे तेला, ले तो। चल ना, वो बता दिही हमर संगवारी मन ह, मित्र मन ह। का हरे तेला बताओ संगवारी हो। मैगी भी आथे संगवारी और यिप्पी भी आथे संगवारी। आपके बातों पे हमको भरोसा नहीं। आज के बजे तक लिख डरबे, आज के बजे जाने कॉलेज? 2:45 बजे तक जाओ। 2:45 बजे? अब्बड़ घाम में कॉलेज लेगथे संगवारी हो, नारियल पानी पीबो के पिया दिस हे नारियल पानी ना, ठिकाना नहीं लागे दिस नारियल पानी। अपने पीहूँ कि संगवारी हो, मैं बोलते चले हूँ कि एकदम घटिया देथे नारियल पानी। मत पी, मत पी कि कहे हो त मानिस नहीं, जबरन के 100 रुपया खर्चा करवा दिस। ये दे ताय दे हो, घिच, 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 घिच करत हे। एको बार नहीं पिए, चन्ना, चन्ना नारियल पानी पीबो कहाँ से? अब पी त सबो ल छोड़ दी भैया, 100 रुपया के नुकसान करवा दिस हे। चल तो फिर नाश्ता करथन। आज के वीडियो में बने रहो संगवारी हो। आज ससुराल में लास्ट डे हरे, त आज का स्पेशल रही आज? आज मतलब नांदगांव जाबो तो कुछ स्पेशल रही का? हाँ, मैं पार्टी देती हूँ। आज वैसु खर्चा करूँ कहाथे, बड़े वाला होटल में खवाहूँ बोलत हे, तो वीडियो में बने रहो। रेस्टोरेंट जाबो। नारियल पानी बस मत पिया। नारियल पानी बस मत पिया। रेस्टोरेंट लेगहूँ कहाथे, खर्चा करूँ कहाथे। अब देखथन कौन से रेस्टोरेंट ला बुक करवा हे तेला। तो चलो वीडियो में आप मन बने रहो, आप मन ला दिखाबो कि आज का का होने वाला है करके। आरुग खबड़ी हे संगवारी हो, दे ज्यादा वाला ल धर ले रहिस हे अउ कम वाला ल मोला दे दे रहिस हे। पति दे। अपने ला हे, अपने पहचानी सकत अपन पेट ला कौन सा रे। वाह दे। अपन पहली देखत ज्यादा कदे हरे कहिके। वाह। ते मोर बर ज्यादा ला रहेस ना निशा? हाँ। वाह दे। त हमर साली मस्त ज्यादा ला रही, त ते अतन ज्यादा वाला ल धर ले रहे। अब मोर ला खोए नहीं है जुड़ाही कहिके, खोक नहीं रखते से दइसे कहे दे। खोके। अपन ला खोक रखे हे। इसने माने फल्ली डाले रहेन, कई नंबर लागे रहिस ना, ना? मैं डालती हूँ। हाँ यार। मैं डालती हूँ। हाँ, निशा फल्ली डाल के खाबे, एक आध दिन मजा आ जथे। वाह। देखो संगवारी हो, वैसु ह चित्र बनात हवय दे। ये देकर का हरे, प्राणिक शरीर मतलब का होथे? मनुष्य का शरीर। प्राणिक शरीर लिखे ना, प्राणिक। तो संगवारी, अभी मैं नहा के आ चुके हूँ, वैसु अभी तक के लिखतेच हे। और एक बात मैं गौर करत हूँ, हल्दी आए के बाद ना थोड़ा गोरा लगत हूँ। आप मन ला कैसे लगत हो बताओ, थोड़ा गोरा। मजाक नहीं, मैं दर्पण में देखत हूँ, दर्पण ला देखे थोड़ा महसूस हो। कल के वीडियो में भी मैं बोले रहे हूँ, थोड़ा गोरा लगत हूँ। नहीं, सब सगा मन करिया गेस, करिया गेस कथे। अब जाहूँ ना तो गोरिया गेस कही मोर माँ ह। ठीक है, तब ऐसो कहात रहिस हे, हल्दी पानी तो सूट करत हे कहात हे। तोला कोरबा पानी सूट करथे नहीं करे? तोला कोरबा पानी सूट करथे नहीं करे? सूट करथे, संगवारी सूट करथे। करथे। मैं सांवली हो जाता हूँ। वाह, तेरे खतरे बड़े बात बोल दे भैया। तो मुंह धोए बर हमला इंचे पानी लगे लागी, है नहीं? एक पे टंकी भर। चल जल्दी लिख, तान फिर घुमाए लेगहूँ तोला राजनांदगांव कॉलेज। तो संगवारी, हमन ह रेडी हो चुके हैं कॉलेज जाए के लिए और देख सकते हो अभी जो है समय हो चुके हैं, 2:30 बज चुके हैं और आज जल्दी जल्दी में हवन, जल्दबाजी में। तो चलो जल्दी से निकलते हैं, 3 बजे के पहले जमा करना है ना दादा। हाँ। पेपर ला नहीं गिरी तो कैसे करबे, 3 बज जाए। यही हमर सर अच्छा है। अब्बड़ बेर के बोलत हूँ, चल, चल, चल करके, तब फिर नखरा लगा। वाह। मेकअप करे है 1 घंटा में। वाह। मोर का तो। निशा, मैं मोर बतात हूँ भैया, करना नहीं करा। मेकअप करे 1 घंटा हो जाता। चलो, चलो। इतना जल्दबाजी के चलते हुए भी एडमिट कार्ड निकलवाए ला आए रहेन एकर फ्रेंड के दे चॉइस सेंटर में। बहुत लेट कर दिस ना वैसे। बहुत ज्यादा लेट कर दिस पूरा। बहुत ज्यादा लेट कर दिस हे भैया। चलो जल्दी से कॉलेज जाथन। संगवारी हो, वो पेपर जमा करके आ गए हो और ये हमन बादाम शेक पिया हन। कल के नारियल पानी हा मजेदार नहीं रहिस हे, आज बादाम शेक पी के देखो कैसे। ये दे, ये फालूदा पीहूँ कहत रहिस हे, चमका होता नहीं पी। अभी हमन हा बादाम शेक पी डरे हन और बनवात हन फालूदा, चीख लेबो कहिके। वैसु के फरमाइश रहिस त ना, वैसु चीख लेथन, है नहीं, आहन। हाँ, तेकर सेती बनवात हन। वैसु ल कल जाही करके तो ओकर बहिनी रोवत हे संगवारी हो, छत में आके रोवत रहिस हे। आदि जाके बताइस नीचे में रोवत हे कहिके। देख बिचारी के मुँह एकदम उतर गे। वैसु के सबसे छोटे वाली बहन रोवत हे। ए, मत रो। काला, काला? दादी हा आमा के चटनी ल जोरत रही, त जान डरिस हे जाही कहिके न वो। तेकरे पैक रोवत न वो। एती छट्ठी होत हे, 1 रुपया कंडा वाला गाना चलत हे। ए, 1 रुपया के अंडा वाला गाना चलत हे। तो हमला बहुत झन संगवारी मन ह पूछत रहिस हे कि वैसु वट सावित्री के व्रत काबर नहीं रखे रहिस हे करके। तो वैसु बताही काबर नहीं रखे रहिस तेला। तो संगवारी हो, वट सावित्री के जो व्रत हे, ओमे काबर नहीं रखे रहों, काबर कि मोला ओकर विधि विधान जो है वो पता नहीं रहिस हे। और काहे कि ए जो है मोर हस्बैंड जी हा, वो खोलपा में रहिस हे और मैं यहाँ रहे हूँ, तो कैसे रखते हूँ मैं यहाँ? हाँ, और तो मैं दरअसल मुंबई गे रहे हूँ और वैसु ह जो है यहाँ रहिस हे। और मैं मुंबई से आए हूँ, तो मैं हा खोरपा में रहे हूँ और वैसु प्रैक्टिकल और पेपर रहिस हे, ओकर वजह से वो ह यहाँ रहिस हे, ओकर वजह से नहीं रख पाइस हे। तो आगे का विचार है अगले साल, आने वाला साल में? अगर ओकर विधि विधान मोला पता रही ना संगवारी, मैं पूछूं कोई ला, जैसे कि मोर फ्रेंड वगैरह मन ह रही ना, तो मैं ओमन ला पूछूं और ना मैं भी रहूं। दरअसल का है, यहाँ भी हमर जो माँ है, चाची है, जो भी हवय हमर फैमिली मेंबर से, दीदी मन भी हमर वट सावित्री के व्रत नहीं रखे, ओकर वजह से हमन ला विधि विधान जो है पता नहीं है, जेकर कारण से व्रत नहीं रख पाइस हे। और हमर बीच के अगर कोई ला व्रत रखत हमन ह देखे हन या फिर देखबो, जो रखे रहिस, पता चलही, तो ओकर से विधि विधान के बारे में पूछही और अगले जब समय आही तो बिल्कुल प्रयास करही ना वैसे। हाँ संगवारी हो, और यहाँ भी जैसे मोर चाची वो करवा चौथ के व्रत रखथे, तो बहुत सारा ओकर से मैं सीखे हूँ। तो करवा चौथ के व्रत ला मैं रखूँ। और वट सावित्री के तो चाची ह नहीं रहय, ओला भी ओकर विधि विधान जो है वो नहीं पता है, तो हाँ नहीं रहा, नहीं तो अगर वो रहतिस ना तो मैं भी जरूर रहितेंव संगवारी हो। तो यही बात रहिस हे संगवारी हो, तो बहुत झन हमन ला पूछत रहिस हे, ओकर वजह से आज हमन ह वीडियो बना के डाल देन। तो संगवारी हो, अभी देख सकथो अंडा के भुंजी बनात हे, वैसु ह बनात हेबे। तो मुंगेली बड़ा भी लाए हवन, दादी लेके लाइस हे पड़ोसी के होटल से। मुंगेली बड़ा बहुत अच्छा लगथे करके तो लाए हे मुंगेली बड़ा, अंडा भी है देखो। अउ जब भुंजी ला बनात रहिस हे ना, तो मैं बोले रहे हूँ कि भुंजी बनाहूँ करके, तो वैसु मन ह बोलथे कि पापा ह बहुत अच्छा बनाथे अंडा ला, भुंजी, चीला, सब्जी करके। तो देख सकथो हमर ससुर जी ह भी हेल्प करत हवय अंडा के भुंजी बनाए में। तो वैसु और ससुर जी ह मिल के बनात हे भुंजी। दाल फ्राई बने हे और अंडा के भुंजी। अभी मुंगेड़ी बड़ा जो है खतम होने आ गए। देख, तोर बर रखे हस का वैसु एला? निशा बर। मस्त लगे हे लेकिन। मस्त। तो संगवारी हो, अभी हमन ह हवन खोरपा में, वैसु आ चुके हे खोरपा। त माँ तको हे बेदे, कैसे लगत माँ वैसु आइस तब? बने लागत। चल रही त कैसे लागत रहिस? सुन्ना लागत रहिस। सुन्ना लागत रहिस हे कहत हे माँ हा। तब आ गए हमन ह खोरपा, अभी सुबह सुबह पहुँचे हन, 6:30 के निकले रहेन एकर मायके से, तो 8:30 के पहुँचे हन, 2 घंटा के रास्ता। ऐसे तो मैं जाता तो 2.5 घंटा लगथे, अब 2 घंटा पहुँच गए, काबर सुबह ले आन तो गाड़ी मोटर नहीं चले था। तब आ चुके हन हमन ह घर। आप देख सकते हैं, वैसु नया साड़ी पहने, कैसे लगत हे कमेंट करके बता। थोड़ा बोले हो संगवारी हो कि घर में वीडियो बनाना करके जल्दबाजी में तो जल्दबाजी में नहीं बनान, काबर कि सुबह ले जल्दी से उठे हैं, अभी नहीं से मैं नहाए नहीं हूँ, अभी तो मैं नहाए जाऊँ, तो देख सकते हो नहाए नहीं हूँ मैं यहाँ। और माँ हा खाना बनात हे, सब्जी बनत हे आज बूंदी कढ़ी के। तो संगवारी हो सब्जी हा। अभी जो देखे हो आप मन हा, वो कल के व्लॉग रहिस हे और एला आज शूट करत हन एंड करे बर व्लॉग के। तो आज के जो व्लॉग रही वो अलग पार्ट में आही। तो आज के व्लॉग ला यहीं तक के खत्म करथन और मया दुलार बनाए रखू। जल्दी मिलबो नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।